महाशय पालेराम जी, बहुत समय उनके साथ व्यतीत होया प्रोग्रामों में, और मेरी विशेषकर मेहर करया करते महाशय जी, कहे न्यू लगा लो, मेरे गुआंढी हैं, चाहे कलाकारी के नाते से लगा लो, उनका नेचर कुछ और प्रकार का था। बड्डे आदमी बैठे हैं तो उनके से हो जाते, अर बाळकां में बाळकां के से। तो मेरे को बहुत समझाया करते। पीछे मैं रास्ते से भटक गया था, वो दूसरे सेक्शन में डट गया था, दारू वाले में। वो इब एक्सीडेंट हो गया, वो तम समझ गए होगे एक्सीडेंट होया क्यूकर। तो इब आशीर्वाद बड़े बुजुर्गों का, बच गया और वो दारू गई छूट। एक समस्या इब भी है मेरे आगे, एक तो टांग टूट गई, दूसरा दारू छोड़ दी, सलाहकार घणे हो गए। वो तो टांग की शिक्षा दे है, खरोड़्यां का सूप पिया कर, हड्डी तगाजे तै जुड़ेगी। बता के करे भाई, कोई और शिक्षा दे। एक बात बताऊं साची भाई, इब कुत्ता भी भूंसे है ना, मन्ने न्यू लागे सलाह दे गया। के करूं अब? चुटकुले म्हारे मास्टर जी कहा करते। एक और बात बताऊं भाई, मैं इस लाइन में आया तो मास्टर जी से मेरे को बहुत कुछ सीखने को मिला था। हाँ, एक बात रह गई थी बीच में, एक बात आज मैं साफ करना चाहूँ, या बात थारे दिमाग में भी घूम रही होगी, और मेरे तो आण तै पहले भी कई भाइयां ने कही, भूंडा मत बोल जाइए, या छाप भी लाग रही है मेरे, और वो अब बताऊंगा आज मैं आपने क्यों लाग रही है, आज मौका भी है। वो के होया, मैं नया नया इस रागनी लाइन में आया था, बस जो सा भूंडा बोलै उस पर तो ताली बाजे, और जो सुथरा बोलै, बैठा दो ना, बकवास कर रहा है। मेरे न्यू जचगी के भूंडा बोले तो ये मार्केट बना है। वो एक बै के होया, वो एक आधा कलाकार आड़े तो मेरे ख्याल सारे ठीक ठाक है, वो जा रही आड़े बुलाए कोन्या भाई ने, वहीं बिजी भी थे कई कीटाणु इसे। वो एक बै एक भाई का ब्याह ना हो था और वो एक बाबा जी धोरै चल्या गया। न्यू बोला, बाबा जी, मेरा ब्याह करवा दो। बोला, बच्चा, एक तरियां हो सके है। और वो थालवादी हाथ में 24 घंटे लठ रख्या करता, डर रहा बाबा भी। न्यू बोला, एक छप्पर फूक दे बच्चा, ब्याह हो जाएगा। वो सारे गांव में हांड्या, छप्पर ना पाया उसने। आखिर में गांव तै लिकड़्या, वो बाबा जी आला छप्पर दीख गया, उसमें आग ला दी। तड़के पुलिस, पुलिस भी किट्टो है भाई। बाबा जी तै कहण लगे, बाबा जी, आप तो अंतर्यामी हो, अपनी दिव्य दृष्टि से बताओ, आग किसने लगाई? बोला, वो डरे, वो लठ ले बैठा। न्यू बोला, भाई, आग लाणिया का वैसे तो बेरा नहीं, पर आड़े बैठा है, आग लाणिया यहीं बैठा है। और वो भी असली था। न्यू बोला, मेरी बात सुनो दरोगा जी, आग लवाणिया भी आड़े बैठा है। तो भाई, आग लाणिया तो मैं हूँ, पर लवाणिया भी इर्द गिर्द आड़ै इस्से रागनी लाइन में है, मेरी गलती नहीं है भाई। और आज मास्टर जी की प्रेरणा से, कसम तो झूठी होया करै, कोशिश करूंगा आगे भविष्य में गंदा स्टेज पर बोलूंगा नहीं। और एक दो चुटकुला रह रहा है भाई, एक रागनी का टाइम तो मन्ने भी दोगे, एक चुटकुला तो रह रहा है। ये चुटकुले तो पहले ही बताया, हमारी आपसी जिंदगी में बनते घटते रहते हैं। म्हारे मास्टर जी रांडां का जिक्र अक्सर करया करते, न्यू कहा करते, रांडे इतने हो गए ना तो रेल उठ गई। ब्याह ना होता, न्यू बच रहे हैं, ज्यूकर मकान बनाए पाछै रोड़े बच जाया करें। वो एक छोरा 30 तै टप गया, सूता ना बैठे। बोला, बाबू, माड़ी ख्यास कर ले, रह गया। करांगे भाई, ख्यास करांगे। बाबू रह गया। 2 महीने पाछै बाबू बेटा हुक्का पीवै। बोला, बाबू, तू ख्यास नहीं कर रहा? बोला, बेटा, के करूं, सारे गांगे ला लिए, तू एक काम कर, टाल कर दे। बोला, बाबू, या टाल 10-20 साल पहले तू कर देता तो मन्ने यो दिन ना देखना पड़ता। अरे छोरियां का भी रह रहा है यो सिस्टम रंडे आला। एक छोरी टप ली थी इसते, उसकी दादी बोली, "हे भाई रोई, ब्याह करवा ले नै।" "ना दादी, इबी तो मैं अपने पैरों पे खड़ी होऊंगी जब शादी कराऊंगी।" अर पहले छोटी छोटियां नै ब्याह दिया करते, बुढ़िया पाछै लागी रही, "एक करवा ले भाई रोई, तेरी उम्र में मैं रांड हो ली थी।" तो समय का अभाव है, बीच बीच में आपके बीच में आता रहूंगा। धन्यवाद।